जय जोहार संगवारी हो। आज हमन हा शूटिंग में है ना, हमार गाना के शूटिंग चलत हे, दो ठो गाना का शूटिंग है। वो हमार हीरोइन और हमार हीरो साहब और हमारे बाकी कैमरामैन और डायरेक्टर साहब लगे हैं। ये हमार कैमरा मालिक, कैमरामैन बड़े भैया, आज इनके साथ काम करे में भारी मजा आथे। सुबह से आए हैं, दो ठो प्रोजेक्ट है, काम करत हैं। छत्तीसगढ़ी सैड सॉन्ग के हरे गाना हा, बहुत जल्दी आप मन ला वीणा म्यूजिक से गाना हा सुने ल मिलही। हमार डायरेक्टर साहब से मुलाकात करात हूँ मैं। बड़े भैया। हाँ भैया। कुछ दो शब्द कहिहा। लेन तय का ना? ये है हमार चैनल के डायरेक्टर बॉस हरे। भैया, जय जोहार। जेकर चैनल में है वीणा म्यूजिक। अभी मस्त मस्त गाना आइस हे, दिसंबर के पर्व रही, ओमा भी मस्त बाबा जी के गाना आइस हे। अउ अब सैड सॉन्ग के तैयारी चलत हे, होली गाना के भी तैयारी चलही, अउ फिर नवरात्रि के बाद, नवरात्रि बर भी तैयारी चलही। ये आज के हमारे हीरो और सिंगर, यही गाना के एकर रिकॉर्डिंग चलत हे आज। कब तक आ जाए भैया? ए, हाँ, एक आध हफ्ता में आ जाही, लॉन्च हो जाही एक आध हफ्ता में। संगवारी हो, हमार गाना ला सुने बर झन भुलाहा, वीणा म्यूजिक से आहे गाना हा। हमार यूट्यूब में जाके हमार वीणा म्यूजिक चैनल ला सब्सक्राइब कर लेहो, लाइक कर लेहो, फॉलो कर लेहो, और अपन मया दुलार देहो, और गाना ला ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और सब्सक्राइब करहो। हमारे हीरोइन अभी नल में पानी चढ़त हे, हमारे कोरियोग्राफर साहब आज कैमरा चलात हे, ओकरो से मिलाबो थोड़ी देर में।